ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರ ಗೋಹತ್ಯೆ ನಿಷೇಧ ಕಾನೂನು ಜಾರಿಗೊಳಿಸಿದ್ದು ಸ್ವಾಗತಾರ್ಹ. ಗೋವು ಕೇವಲ ಪಶುವಲ್ಲ, ಇದರಲ್ಲಿ ದೇವಾನುದೇವತೆಗಳು ಐಕ್ಯವಾಗಿದ್ದಾರೆ. ಇಂತಹ ಗೋವಿನ ಹತ್ಯೆಯನ್ನು ನಿಷೇಧಿಸುವ ಕಾನೂನನ್ನು ಜಾರಿಗೊಳಿಸಿ ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರ ಅತ್ಯುತ್ತಮ ಕಾರ್ಯ ಮಾಡಿದೆ ಎಂದು ಕದ್ರಿ-ಜೋಗಿ ಮಠದ ಶ್ರೀ ನಿರ್ಮಲನಾಥಜಿ ಮಹಾರಾಜ್ ಅಭಿಪ್ರಾಯ ವ್ಯಕ್ತಪಡಿಸಿದರು. ಕದ್ರಿ-ಜೋಗಿ ಮಠದಲ್ಲಿ ಮಾತನಾಡಿದ ಅವರು, ಗೋಹತ್ಯೆ ಎಂದರೆ ಅದು ಮಾತೃಹತ್ಯೆಗೆ ಸಮಾನ. ಆದ್ದರಿಂದ ತಾಯಿಯನ್ನು ಹೊಡೆದು ಕೊಂದ ಪಾಪ ಗೋಹತ್ಯೆ ಮಾಡಿದವನಿಗೂ ತಟ್ಟುತ್ತದೆ ಎಂದರು. ये सरकार चाहे कैसी भी है, लेकिन बहुत पूजनीय है, क्योंकि गौ एक ऐसा पशु है जिसमें सारे देवी देवताओं का वास है। ऐसा मुद्दा उठाया, ऐसा कानून लाया, उनकी महानता की कोई सीमा नहीं। निर्दोष पशुओं को मारना, मटन मांस खाना, दारू पीना, किसी को बुरा बोलना, किसी की राह टोकना और अच्छे बुरे कर्म करते करते अपन बीमारियों की जंजाल में फंस जाते हैं। तो गौ हत्या का स्थगित करके बहुत अच्छा किया है। गौ हत्या का कानून लाके एक इतिहास रच दिया है और मुझे भी आशा है कि सारे कर्नाटक इस कानून को मानेंगे, क्योंकि जो गौ हत्यारा है वो मानव योनि में फिर नहीं आ सकता, फिर उसको पशु योनि 84 लाख योनि में भटकना ही पड़ता है। गौ हत्या एक मातृ हत्या है, जो अपनी माँ को दुख देना, उनको कष्ट देना